तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं भी स्वागत करता हूँ अपन के मोर यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर के। तो कैसे आप मन? आशा करत हूँ सब बढ़िया हो। तो संगवारी हो, आज हरे गणेश चतुर्थी के तीसरा दिन, और तीसरा दिन हमन ह, यानी कि अभी शाम के समय हो चुके हे। शाम के कितना बजे हे? यहाँ तो 5 बज के हे। और हमन ह सजाए बर बांस काटे बर आहन हमर ब्यारा में। देख सको मौसम भी कितना जबरदस्त हो रखे हे, पिछला हन आप मन देख सको। तो अभी हमन बखरी आहन हमर, ये हमर ब्यारा हरे, तो हमन बांस काटे ला आहन। ये मैं हरो, ये हमर बखरी हरे, ये हमर बांस पेड़ हे, और हमन बांस काटे ला आहन। तो बने रहो वीडियो में। आज काय काय सजाथन, अभी सोए रहो गणेश भगवान करे ला, अभी उठे हो, आवत हो। तो आज कैसे सजाथन गणेश भगवान करे ला, आप मन ला देखाबो, तो बने रहो वीडियो में लास्ट तक। और मोर चैनल में नवा है तो सब्सक्राइब कर दो, वीडियो अच्छा लागत हो तो लाइक कर दो, कमेंट करके बताओ कि वीडियो कैसे। मिलता थोड़ा देर बाद में। तो अभी देख सकते हो यादव राम जो है पेड़ ला काटत हे, यानी कि बांस ला, ओकर डिजाइन बनाना है अपन ला आज। चलो, डिजाइन बन गई। इसको कर सकते हैं? हाँ, हाँ, नहीं छूंगा हम। क्या? तो इसको बाकी तो हाँ, चप्पू का रही। एमन ला तो देख सकते हो, कटई चलत हे अभी। ए ले, पहली तोला मनावत हूँ मोरे गणपति देवता। तो ये है हमार ब्यारा का व्यू। अभी पूरा झूम झांका है, पानी गिरे हे ता मौसम बहुत जबरदस्त करत हे, ती है धूप। और ये पूरा मौसम देख सकते हो, मतलब वीडियो क्वालिटी दिन में अच्छा आथे संगवारी हो, रात होथे तहन तो गे हो जाथे, अच्छा लाइटिंग रही तब ही। ऐसन टाइप के मोबाइल ये है। हो, अरे लो। तो संगवारी हो, फाइनली देख सकते हो, हमन ह एदे बांस ला काट के आ गए हैं। वो हमर गणपति जी एक झन बेचारा बैठे, अभी कोनो नहीं है। और अभी हमन जाने वाला हन बेलर के हटरी, हटरी जाबो अभी। तो आप मन ला हटरी घुमाथन आज, बने रहो वीडियो में। देख सकते हो हमर गणपति महाराज ला। रमणीय है। हाँ, हाँ। तो संगवारी हो, दे निकल के हमन दोनों झन अभी जाए बर कहाँ, बेलर जाए बर। तो अभी ये दे जान की चावल पकड़े हैं, पिसवाए देना है टिक्कू फल दुकान में। और ओकर का का होथे, तेला आप मन ला देखात हूँ, बने रहो। तो संगवारी हो, अभी आ रहे हैं हमन हा टमाटर लेबर, यानी कि अभी बेलर के हटरी। कितना रुपया किलो टमाटर? गल गे का रे, सबो सर गे रे। तो कैसे सबो सर गे बे? ओके, घर तो मामन है। अबे हाँ बे, गाँव में अच्छा अच्छा मिल जातिस बे। का का खाए के? तो संगवारी हो, बाजार के मजा तो गुपचुप में होथे। तो अभी बाजार में, इतना बड़ बाजार में टमाटर तो नहीं मिलिस, गाँव में जाके लूँ कथे हा। तो अभी हमन हा गुपचुप खाथन, देख सकथो, 10 रुपया छे ठन, पहली के ठन दे रे। हाँ भाई। ले गुपचुप खाथन, ओकर बाद आप मन से मिलथन। हेलो। आओ, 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 गजानन राम। बोल गजानन स्वामी की जय। गौरी के लाला हो, गणराजा हो। तो संगवारी हो, जैसे कि ओतना देर आप मन देखे रहो कि हमन बांस काटे बर गे रहे, तो बांस ला ओदे मिस्त्री ह फिट करत हे, अपने दिमाग से बतात हे, यानी कि मैं कहीं कथों ना तो चुपचाप रखत हे, तेकर ले मैं चुपचाप बैठ के देखत हूँ। वही तो ओकर आँखी कैसे बरत संगवारी हो। ये देख सकते हो, हमर गणेश भगवान बेचारा एके झन सुन्ना सुन्ना बैठे हे। ये अभी मस्त बांधत हे, अब कैसे बनाथे आप मन ला देखाबो। ओकरे डिजाइन से बनही डेमोनो स्टाइल की किट स्टाइल। सुंदरू बोले, सुंदरू बोले। तो अभी पूजा पाठ भी ओतना देर कर चुके हैं, जैसे कि आप मन पिछला देखे हो कि भारी मस्ती मजाक करत रहे ना। वो एक ठो चैलेंज है लास्ट में आप मन बर, आप मन बर नहीं, ये टूरा बर चैलेंज है एक ठो, आप मन ला लास्ट में देखाबो। अभी खूंटत गया हो जाही ना। चल अभी देखा देते हैं, बाद में एडिट कर देंगे, बाद में एडिट कर देंगे। नहीं, रुक जा, रुक जा। तो संगवारी हो, एक ठो चैलेंज है। ये एती मोटा है, ये दे लकड़ी है, अउ एती पतला है। तो एक हाथ में बिना ये हाथ ला अइसे बिना टेकाए, अइसे करके पूरा ये तरफ ला उठाना है। कर पाथे कि नहीं कर पाए, देखथन। चल, चल, कुला दहाना चपक के, पीछू दहाना चपक दे। वही टेका, टेका थे, ओ हो, चले नहीं सके, देख सकते हो। अबे, हड्डी टूट जाएगी। पूरा कांख बात दरद। रुक जा, खड़ा, बैठना, बैठना। बैठना ते यहाँ भाई, बैठना, भैया, बैठना। हमर, हाँ, रुके रहा, रुके रहा, रुके रहा। हाँ, टीप ला धर, टीप ला धर, हाँ, चल। हाँ, याद राम कर हे, ताकत हे, ताकत हे, हाँ, हाँ, ताकत हे। ये टूरा कांख दरिस, देख ना। ये देखत रहो संगवारी हो, ये दे। हाँ, हाँ, ले, ले। एक कन टस से मस नहीं कर सकत हो, उठा नहीं सकत। ये देख। देखो, अंदर के साइंस नहीं जानता सर मनु। ले बे। ये देख, ये देख। हाँ। देख। वो मोर वीडियो मत डाल। हाँ, सन्नी चाहत हे। दिमाग। एकदम सिक्स पैक दिखा दूंगा। हाँ, चल, चल, हाँ, चल। डोकरा का ला। ये ज्यादा डोकरा। अरे, तो फिर टीम दे। बाहर, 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 बाहर। साला दिखा ना रिश्ता में। ले, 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 चल, चल, पूरा पाट डरिस। कुंडी था ना। छोड़, हाँ, चल, हाँ, बस, ऐसे। ऊंचा, ऊंचा। वहाँ ऊपर पाटिल देख ना, पाटिल देख, पाटिल। साले चांद नहीं सकते। ले, ले, उछाला तबे, ले, उछाला, चल ना। चल, उछाला तबे। वाह, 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 ये कर, ये कर, ये कर। चिखलू कैसे हाथ, ये चिखलू कैसे हाथ से भैया? ये पात पात के हाथ से भैया, ये तल कर, हाँ। अच्छा, उछाल बे, भाई, उछाल। हाथ नहीं देखा है। अच्छा, उछाल, उछाल। दिखत रहा। पात नहीं टूटा, बाहर, बाहर, बाहर। चल, चल, उठा, उठा। पात में मार। अबे, पात में भर मार। खा, हाथ धुन खा के। चल, उठा। पात में भर मार। पात में भर मार। पात में भर मार। वही बात देख ना, उठा, चले नीचे। अब संगवारी हो, मैं ट्राई मारता हूँ, देख तो। आप मतलब, मैं ट्राई मार के दिखाता हूँ। उठाते तितरा। संगवारी हो, अब बेइज्जती हो जाए तो नहीं कह सको। बम के पाछे जय बजरंग बली। बहुत, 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 बहुत। देख यार, वो चीटिंग करे, वो चीटिंग करे। वो चीटिंग करे, वो चीटिंग। पाँच चीटिंग ये दिखा ना, इसे हाँ, ले, हाँ, ले। ऐसे छोड़ना है, हाँ, ऐसे रहेगा। हाँ, ले ना, ले। हाँ, ले। ऐसे करे, ऐसे मारो, ये दे, अब एला ऐसे करिस हे, अब रुके, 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 रुके यार। ऐसे करिस हे, अब एला ऐसे करिस हे, एला ऐसे उठा दिस हे। वहाँ दे, वहाँ दे, अपन तो ये पे खोबरा लिखे रखना। डालत हे, कैसे उचाबे रे। संगवारी हो, देखत रहो भाई, कैसे उचात हों मैं। देखत रहो, देखत रहो। कैसे उचात हों? अबे, आ रहा हूँ। देखत रहो, चल, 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 अबे, वाह, एती देखो, एती लो, हाला मत देखो। चल, अबे, चल, धर ले, संगवारी, देख रहे से नहीं उठाते। ले, ले, चल, घुच रे, घुच। हाँ। पाँच जाते तुरंत तक देख, मैं पाँच जाते। चुप है। अबे, कहीं मत कर, कहीं मत कर, नीचे रखा, धर। जय बजरंग बली। वो दे ना। एती जमीन ला नहीं छोड़ा थे, बांस है, अबे उठा चुके थे, ले। वाह, वाह, अबे हाथ टेढ़ा काबर करत हे, ऐसे सीधा। हाँ, हाँ। हाँ, उसने ऐसे सीधा उठा के ना बे, ऐसे है ना, ये दे। तब पर पहले किसका डरते, ये दे, हमन किसका डरते? हाँ, अउ सुन, उल्टा हाथ में करो, सब झन उल्टा हाथ में। वो हाथ में, वो हाथ में। अरे यार, वो बनाओ, चलो। रुक जा। याद राम ट्राई करत हे। वो शुरू से, शुरू से। वाह, भारी ताकत हे पूरा कर। ए दे जी, ए देख भाई, गठान हस कर लो धरे में दे। ए दे संगवारी हो, गठान कर लो धरे हो। ए देख भाई, कहीं नहीं उचाते, उचाबे मत रे, इसे धर रहा। धर रहा भाई। हाँ, ये दे, अब पूरा धर, वो दिखना चाहिए, वो दिखना चाहिए। हाँ, नहीं दिखत, नहीं दिखत, घुच, घुच, हाँ। ये दे, मैं हाथ पे धर के ऊंचा हूँ, हाथ पे धर के ऊंचा हूँ मैं। ठाकरा से मुड़ी दे दूँ तो। ले चल तो डेरी हाथ में ऊंचा तो, अब पाँच धर पे। देखत रह भाई, अब पाँच में भर मत। हाँ, चल, पाँच में भर मत भाई। ओ दिल देखा ना जी, उठा तेला जी। वाह, ये देख, डबल हाथ, डबल हाथ। हाँ, ले घाव, एक घाव, ले तो, ले तो। ले, पाँच में भर मत भाई, ढीला खा, चल। ओ देख, ओ धान ऊंचा तो। हाँ, वाह, अरे जमीन से यार, हाँ। ऐसे बराबर ऐसे उठना चाहिए। हाँ। ये देख, पूरा ऊंचा, ऊंच के, ओ धान ला देख लो, ओ धान ला। हाँ, मैं देख, हमन संगवारी मन देखत हन, नहीं लागे। अबे पेठा ते का बोल, ऊंचा मारा था। ओ धान ला देखो संगवारी हो। हमन संगवारी मन देखत हन, नहीं आता। हाँ, देखत हन। ऊंचे है पूरा, लेकिन आप वाला कैमरा में नहीं दिखा। दिखते नहीं, ये देख लो, ये देख लो, है। इतना ऊंचा रहे हूँ मैं पूरा धान। ओती देख हाथ पहले। अबे पाँच में भर वो दिखा तो है जी, वो दिखा दे ना जी, ये देख, ये देख, ये देख दिखा दे, ये देख दिखा दे। मात्र एकर जो कि मॉडल बस हे, डिजाइन बस अभी बने हे, एकर ऊपर में अभी का एक्सपेरिमेंट करना हे, अभी खाना खाए ल जात हे पतलू महाराज ह, तब ओकर दिमाग के बत्ती जलही। तो अभी मात्र हे बस बने, फेम बस बने हे। मैं हा पेठा खाहूँ और जाके बाद एकर बात बता सकता हूँ। पेठा खाता हूँ तो अच्छा लगता है, बहुत अच्छा। कुछ कहूँ कैसे दिमाग लगाना है तेला। तो ये देख सकते हो, बांस कैसे हमन हा डिजाइन बना हन अभी ये दे, और एकर ऊपर में का एक्सपेरिमेंट करता, आप मन कमेंट में बताओ का करना चाहिए तेला। ऐसे बन जा रही थोड़ा बहुत, तो अभी अउ डेकोरेशन करना है। खाना खा के आथन, ओकर बाद अभी लगभग बज चुके हैं, 9:30 होने वाला है, तो मिलथन खाना खा के बाद। तो संगवारी हो, अभी ये दे देख सकते हो, अभी थोड़ा डिजाइन बना हन अभी, और रात के बहुत टाइम हो गए हे, त अब ज़्यादा देर ले जगना नहीं है, काबर कि सुबह पूजा वूजा करे बर उठे लागथे। काली अउ कैसे बनाबो तेला अगला वीडियो में देखाबो। आज के वीडियो में बस अतनी ही रखथन। त वीडियो कैसे लागिस कमेंट में बताओ, अच्छा लागिस तो लाइक कर दो, और मोर चैनल में नवा है तो सब्सक्राइब जरूर करो। मिलथन एक नेक्स्ट वीडियो के साथ, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।